इलाका मंगला हो बेटी से। तो ये देखा आप लोगों ने लड़की पक्ष का अत्याचार। ऐसी लड़की की शादी समाज में किसी यहाँ नहीं होनी चाहिए। ये लोग बर पक्ष को घर पर बुलाकर मारते और पीटते हैं। नमस्ते प्रणाम, आप सब देख रहे बानी भोजपुरी प्लस। था आज जो ना ट्रेलर की रिव्यू लेके आयल बानी होगा नाम बा मंगल राशि। जी हाँ, अपन पृथ्वी से मिलियंस किलोमीटर दूर जोन बा प्लेनेट जोन के नाम बा मंगल, वो पृथ्वी पर भी बहुत सारा संकट लेके आवेला लोगन के राशि के जरिए। उहे चीज़ ई फिल्म में दिखावल गल बा। जी हाँ, यशी फिल्म्स पर एक ट्रेलर आयल बा जोना में अरविंद अकेला, कल्लू जी, प्रियंका रेवड़ी और भी अनेकों कलाकार बड़े। बात करें डायरेक्टर के तो अजय श्रीवास्तव जी डायरेक्टर भी बड़े और ई फिल्म के प्रोड्यूसर भी बड़े। ट्रेलर आयल बा यशी फिल्म्स यूट्यूब चैनल पर। जोना में कहानी दिखावल गल बा एगो ऐसा लड़का के जोना के हर बार बियाह कट जाला ओकर मांगलिक होला के कारण, यानी कि वो मांगलिक बा ए चलते कोनो भी बाप अपन बेटी के बियाह उ लड़का से ना करावेला। जयमाला पर जाके ओकर बियाह टूट जाला, लेकिन बाद में एगो लड़की ऐसा मिलेली जो कि ओकरा से सच्चा प्यार करेली, ओकरा से शादी खातिर भी तैयार हो जाली और उ सब कुछ जाने ले भी कि मांगलिक बा। और ओ पर पंडित जी भी कहेली कि चाहे दुल्हा चाहे दुल्हन कोनो के कुछ न कुछ दुर्घटना जरूर हुई कोनो के साथे, और उहे होबे करेला। जब सारा दुनिया ई चीज़ के विपरीत रहेला तब वो दोनों शादी कर लेवेले और लड़की लड़का के हो जाला एक्सीडेंट। तो दुल्हा के तो कुछ ना होखेला, लेकिन दुल्हन हो जाली बहुत ही ज़्यादा घायल और हॉस्पिटल में होखेला ओकर इलाज, लेकिन वो शायद ना बच पावेली। लेकिन वही में सस्पेंस दिखा दिया गया बा कि लास्ट में एंट्री हो गई बा महादेव जी के। जी हाँ, भक्ति वाला एंगल डाल दिया गया बा फिल्म में और महादेव के एंट्री करा दिया गया बा। और ये चीज़ आप लोगन के फिल्म देखला के बाद समझ आई कि जोन ई फिल्म के कहानी बहू में हीरोइन बचेली या फिर मर जाली। ये सारा चीज़ आप लोगन के फिल्म में देखे के मिली। अगर ट्रेलर देखे के बाद तो यशी फिल्म पर जाके देख सकत आनी, रिलीज़ हो गई बा कल शाम के ही। तो अगर ये रिपोर्ट पसंद आयल बा तो वीडियो को लाइक करी, शेयर करी और भोजपुरी के तमाम ट्रेलर रिव्यू देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब जरूर कर लेम। जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।